अब्बा केड़ो कर दियो सासा केड़ो जुल्म करे छड़ियो ज़ालिमन खुदा जी मार पवंदी ज़ालिमन के चाचा जानवरन के गुजरंदे मु पाण पंहिंजे अखियुनि सां ॾिठो। अरे ज़ालिम औलाद जी मार पवंदव मूंखे ख़बर कोन हुई त को हू चाचा के मारी पिया वञनि। जेकॾहिं मूंखे इहा ख़बर हुजे हा न त इन्हनि खे घर ताईं पहुचण ॾियां हा। हिन वक़्तु जीअं असांजे घर में रोज राड़ो आहे ऐं मातम आहे तीअं हुननि जे घर में जानू अकबर दिलदार ऐं सचर जे घर में मातम ऐं रोज राड़ो हुजे हा। पुलिस में केस दाखिल था कयो बाक़ी पलाद पुराना नाहन थी ना शेर खाना। हाँ चाचा बिदार पहिरीं चाचा गफ़ार जे कफन ऐं दफन जो फारिग थियूं टीजे में भी फारिग थियूं उन खां पोइ पलाद भी थींदा ऐं तेस ताईं ॾिसूं था त पुलिस छा थी करे। हलो क्यों थी हल न माने हले दस ॿुधायो त मूंखे काॾे था वठी हलो। तो चयो हो न त तूं पंहिंजी ज़िंदगीअ मां बेज़ार आहीं। पोइ कयूं था अॼु तुंहिंजो किस्सो तमामु। न माने हले दस खुदा जे वास्ते मूंखे माफ़ कयो माने हले दस मूंखे माफ़ कयो। लोगे तू औलाद तो जाने क्या नहीं कर सकता पूरो माने हले दस खुदा जे वास्ते मूंखे माफ़ कयो मूंखे मारणो त न मूंखे हिते ई मारे छॾियो मां घर खां ॿाहिरि न हलंदसि। अब्बा त तूं कीअं मथे मथे थी मूंखे बचायो मते मां चवां थो इज़त सां हल ऐं जेकॾहिं ॿाहिरि निकिरण खां पोइ को तमाशो कई न तो उते जो उते पूरो कंदो साईं उते जो उते हल मां न हलंदसि तव्हां ॿाहिरि वठी ईंदो मूंखे मारींदो मूंखे बचायो आहे को मूंखे छॾियो इज़त सां चवां थो हल तीअं सॼे घर में न कीले हल अॻिते थी पहिरियों मूंसां वाइदो कयो त मूंखे न मारींदो। चयो मां न कोन मारींदासीं हल अॻिते हल वली शरी के बुरखो तो पारायो वञो हाणे चादर बादर जी का बि ज़रूरत कोन्हे तूं माठ करे बीह विच में न ॻाल्हाए त तोखे बि पूरो न कयूं वञा हल
जानू जानू तोखे ॾाढो सम्झायो त हथ हल्को रखजा, पर तूं मुड़े ई कोन। जानूअ जे तव्हां मथां जान बि हाज़िर आहे, बाक़ी इहो कमु असांजो न आहे। इहो विचाको ॿियो खून करे वियो आहे। जानू मूंखे तुंहिंजी ज़ुबान ते एतबार न आहे। जे तो गफ़ार खे नाहे मारियो त तुंहिंजा मलाइका ई हुकुम करे विया आहिनि। जॾहिं तव्हांजो मूं मथां एतबार न आहे त तव्हां हिन टिनी खां पुछा करे ॾिसो। हिननि खे बि पढ़ाए तूं तोते जा पक्को करे छॾियो आहे। बाबा साईं, असां जेकॾहिं खून कयूं आहे न, तोखां कोन लिकायूं आहे। ओयो अची वी सूबेदार साहब, हाणे हल अंदर त किथे पीरीअ में खाए न पातर। हलो शाबाश, निकिरी हल। अस्सलाम वालेकुम। सूबेदार साहब, अचण में देरी कोन कई? रैस खून थियल आहे, का झिरकी न आहे मोल। कंहिं जा नाला लिखाया अथऊं? असुल मुख में जानू ऐं टे ई साम्हूं बीठल आहे। हिननि मां ॿिनि खे वठी वञो। जेकॾहिं ॿिनि जे बदिले हिकु जानू जो हथु ॾींदो त बि हली वेंदो। बाक़ी जानू खां सवाइ टे बि थोरा आहे। जानूअ जो त हथ मां तोखे नथो ॾेई सघां सूबेदार साहब। हिन उमिरि में जानू लाक़ब में मरी पवंदो। तव्हां फॉर्मेलिटीज़ पूरियूं कयो। जे ज़ोर पियो त मथे मां पाण ई ॻाल्हाए वठंदुसि। ठीकु आहे, अकबर ऐं दिलदार खे वठी थो वञा, पर जेकॾहिं मथां ज़ोर पियो न, पोइ उनखे पाण मोह ॾिजो। बेफ़िक्र रहो सूबेदार साहब, इहो मुंहिंजो कमु आहे। अचो। हाणे पंहिंजूं अखियूं खोल रब्बू, अखियूं खोल। अछी ॾाड़ीअ वारे गफ़ार खे मारण खां कोन मुड़िया, से तोखां कीअं मुड़ंदा? बाबा, गफ़ार खे वलीदाद वारनि न, पर रैस जे माण्हुनि मारियो आहे। इहो तूं थो चवीं, पर मूंखे पूरी पूरी पक्का त इहो कमु अदा इहा वाए वाए कयो ई न। जेकॾहिं वलीदाद वारनि जे कननि ताईं ॻाल्हि पहुची वई न, त हू होश मां निकिरी वेंदा। इहो कमु त रैस जे माण्हुनि कयो आहे। बाबा त अजायो पियो इल्ज़ाम आहे। टही मूं पंहिंजा वार उस में अछा कोन कया आहिनि। ज़माने जा लाहा चाड़ा ॾिसंदे ज़िंदगी गुज़ारी अथमि। अॼु जेका मूं पंहिंजी अखियुनि सां वलीदाद वारनि जी भॼ भॼा ॾिठी आहे न, उन्हे मां मूंखे पूरी पूरी पक्का त इहो हुन वलीदाद वारनि कयो आहे। बाबा, वलीदाद वारा वतन था पुलिस जे ख़ौफ़ खां भॼंदा त मतां उन्हनि जो शेर खान नालो ॾे। पर बाबा, शेर खान एतिरो बेवकूफ़ न आहे जो ग़लति माण्हूअ जो नालो ॾेई पंहिंजो खून लोड़ींदो। मारिया, हाणे त मां हिन घर में, हिन ॻोठ में हिकु ॾींहुं बि न रही सघंदसि। ही जेको कुझु थिए पियो मुंहिंजे साम्हूं, मुंहिंजो त हाँ बि फाटे। वधीक हिते रहियसि त मरी वेंदसि। मारिया, तूं कीअं बि करे चोरी हिकु किराए जी गाॾी घुराए त मां हितां निकिरी हलां। मां हींअर ई वञी रहीम सां मिलां थी। रहीम मुंहिंजो सौटु आहे। सिर्फ़ सौटु या हुन सां ॿियो बि को रिश्तो अथई? हू मूंखे ॾाढो चाहींदो आहे ऐं जल्द असांजी शादी थींदी। पोइ त रहीम तुंहिंजो चवणु कॾहिं बि कोन मोटाईंदो। पर जेकॾहिं तूं मूंसां सचाई करे त? सचाई तोसां न कंदसि त ॿियो कंहिंसां कंदसि? पोइ वञ, वक़्तु ज़ाया न कर। हींअर ई रहीम खे शहर मोकिल। तूं घबराए न दुआ, अलाह भलाई कई ऐं क़िस्मत साथ ॾिनो
त तूं शाम ताईं शहर पहुची वेंदी। शेर खान तमाम गलत थियो। यो कम जानू शैतान जो कयो। रईस थदो माण्हू आहे, खणी जे हुन जी कावर तां मथां हूंदी, पर हू न चाहींदो जो खून थियनि। रहीम, मूंखे ॾुख सिर्फ़ इन ॻाल्हि जो आहे, जिन बि चाचा जो खून कयो आहे न, उहे हिन दुनिया में बची कोन सघंदा। दुश्मनी मूंसां हुयनि तो मुड़स थी मूंसां विढ़नि। कायल जिया लिखी वञे, हिक पीरसन जो खून कयो था। अल्लाह मरहूम के जन्नत में जायूं ॾींदो ऐं उन जे कातिलनि खे अंजाम ताईं पहुचाईंदो। अदा शेर खान, असीं हाणे हलूं था। ओ बा मुखे कंहिंजे सहारे छॾियो आहे, मूंखे यतीम करे वे मुंहिंजो अबा मूंखे यतीम करे वे। सब्र कर मोर, सब्र कर। अदा शेर खान, मूंखे अबो छोरो छॾो करे वे, मुंहिंजो अबो मूंखे छोरो छॾो करे। जबल आयो थे। संभाल संभाल पाण खे मोर। सोट जो खून रायका कोन वीदो। मूंखे कसम आहे खुदा पाक जी ज़ात जो, जे भी सोट खे बेगुनाह मारियो आहे न, मां हुनजे पूरे नस्ल खे ख़त्म करे छॾींदुसि, ख़त्म करे छॾींदुसि। बस यार मूंखे इहा ॻाल्हि थी रहे वारे तो मैं अबे ही अकेले न छॾा, हुन सां गॾु हलो अचां। सब्र कर सोट। जबल ज़ालिमन अबे खे अकेलो ॾिसी मूंखे तड़पाए मारे छॾियो। खुटा ने अदा जो साह कढियो अथनि। ये साह सवलो न आहे वेंदो, ये साह सवलो न आहे वेंदो। मुझो वाइदो आहे तव्हां सां, चाचा गफ़ार जे कातिलनि खे ईअं आसान मौत न मारींदासीं। उन्हनि खे इन्ही अज़ियत मां गुज़रणो पवंदो, इन्ही अज़ियत मां गुज़रणो पवंदो जीअं अज़ियत मां असां गुज़रूं पिया। चाचा जे कातिलनि खे जेकॾहिं जीअरो कब्र में दफ़न न कया त मुंहिंजो नालो बि शेर खान न आहे। नाले पोइ मुंहिंजो नालो शेर खान। जानू, जे इहो कमु तव्हां नाहे कयो त पोइ जांच कर त उन ॾींहुं ॻोठ जे ॿाहिरां कंहिंखे ॾिठो वियो आहे। बाबा साईं, हुननि जा ॿिया दुश्मन वलीदाद वारा बि आहिनि, पर ही कमु सफ़ाई सां करे विया आहिनि। हिकु फायर बि न कयो अथनि त मथां कंहिंजो ख़्यालु न छिकिजे। जेकॾहिं इहो कमु वलीदाद वारनि जो आहे त उन्हनि खे ईंदे वेंदे कंहिं ज़रूरु ॾिठो हूंदो।
बाबा ॾींहुं गरम हो टाक मंझंदि जो हुकम थियल आहे उन वक़्तु सभु पंहिंजे कखनि में हूंदो आहे बाबा। जानू खून रस्ते जी भर में ऐं ॿनीअ में थियल आहे ऐं उतां माण्हुनि जो गुज़र बि आहे। सुभाणे सुबुह सां तूं निकुर ऐं हर हिकु माण्हूअ सां मिल। सिर्फ़ पंहिंजे ॻोठ वारनि सां न पर हर पासे वारे ॻोठ जे माण्हुनि सां बि मिल ऐं उन्हनि खां पुछा कर। मूंखे पक आहे त इहो खून थींदे कंहिं न कंहिं ज़रूर ॾिठो हूंदो। ठीकु आहे बाबा लासाई आऊं पूरी कोशिशि कयां थो। वली मूंखे सची ॿुधाए छोरी खे मारे क़बर में दफ़न करे आया आहियो या किथे लिकाए आया आहियो? तोखे पिपड़ी साजी लगी आ हाणे ये समझ तो छोरीअ जा हॾा बि माइटनि खे हथ कोन ईंदा। इहो ई त पुछां पई त उनखे मारे छॾियो या ज़िंदा आहे? भाॼाई छोरी मरी वई या ज़िंदा आहे इहो अदा तोखे कॾहिं बि कोन ॿुधाई। अदा पोइ तूं ई खणी ॿुधाए। ॿुधायोसि अदा ॿुधायोसि न त हिनखे राति जो निंड कोन ईंदी। अदा जेकॾहिं भाॼाईअ खे असुल हक़ीक़त ॿुधायमि न हिनखे पोइ बि निंड कोन ईंदी भई बिस्तरे में ॾकंदी। कान थी ॾकां सिर्फ़ एतिरो ॿुधायो त छोरी खे कयो बि काॾे। ॿुधायांसि अदा खुदा अहिड़ो किस्सो ठाहे ॿुधायसि जो भाॼाई जा लिंगी कंडारियूं जेका हक़ीक़त आहे ॿुधायो खणी बाक़ी जेकॾहिं नाहे ॿुधाइणो न त कूड़ न ॻाल्हायो। भाॼाई जेकॾहिं ज़ोर रखे थी त पोइ ॿुध हितो छोरीअ खे झंग में वठी वियासीं ख़बर आहे त हितां वठी वियो उन खां पोइ वञी उते झंग में वॾी क़बर खोटीसीं। माफ़ कयो मूंखे माफ़ कयो। मुंहिंजो वाइदो मां कॾहिं बि का बि ग़लती न कंदसि बस मूंखे न मार। ओके माफ़ी न मौत मिले तो मौत। खुदा जो वास्तो अथव मूंखे माफ़ी ॾियो। मां कॾहिं बि ग़लती न कंदसि मूंखे न मारो। अॼु पहिरें पई या माफ़ी घुरी पर असां मां रहम जी का बि उमेद न रखजांइ। जेकॾहिं तूं असांजी इज़त ते बदनामीअ जो टिको न लाई हा न बेकफनो थी दफन न थी हा तोखे बिना कफन जे दफन कंदुसि। वली अल्लाह के मन छोरी के चेहरो पूरो छॾियो न भाॼाई न उन खां पोइ हावदानी तो वाक़ियो ॿुध असां टिनिनि भाइरनि मर न मां चवां तो मर मर। अनवर चङो थियो जो जन्नत खे ॿुधाई
न त मुंहिंजा त कन ई पचाए छॾे हा। अदा भाॼाई हाणे कॾहिं बि किसो कोन खोलींदी, नवरी कंहिंखे ॿुधाइण जी हिमत रखंदी।